यानी कि छत्तीसगढ़ी के मदद से अंग्रेजी सीखथन। ए अंक में आप मन के स्वागत हे। तो आओ शुरू करन अंग्रेजी सीखे के, अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। आज हमन सीखने वाला हन डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के कहे हुए एक ठन अउ वाक्य, "One best book is equal to 100 good friends, but one good friend is equal to a library." एक एक शब्द ला पढ़थन। One best book is equal to 100 good friends, but one good friend is equal to a library. एक बार फिर से दोहराथन। One best book is equal to 100 good friends, but one good friend is equal to a library. एकर शब्द मन के मतलब समझथन। वन के मतलब होथे एक, अ या ए भी पढ़ सकथन एला, ओकरो मतलब होथे एक। बेस्ट, ओकर मतलब होथे बेहतरीन या अच्छा। बुक के अर्थ होथे किताब या पुस्तक, जेमा हमन ह पढ़थन। Is है, इक्वल टू के बराबर, या इक्वल बस अगर एला पढ़न तो इक्वल मतलब होथे बराबर। 100, 100 के मतलब होथे 100। अउ एकरे से हमन और भी शब्द बना सकथन, जैसे 500 यानी कि 500, 200 यानी कि 200। गुड, गुड मतलब अच्छा। फ्रेंड, फ्रेंड मतलब दोस्त, या हमर छत्तीसगढ़ी में कथन संगवारी या संगी। फ्रेंड्स, फ्रेंड्स मतलब होथे दोस्तों। बट, किंतु, परंतु, यह हमर वाक्य के सुंदरता के हिसाब से हमन ह कहीं कहीं पे किंतु के उपयोग करथन, तो कहीं कहीं पे परंतु के। लाइब्रेरी, पुस्तकालय, जो हमर मन के स्कूल में रथे, जहाँ पे सब्बो किताब मन ला या जम्मो किताब मन ला जहाँ पे एकत्र करके एक जगह रखे जाथे संभाल के, ओला लाइब्रेरी कथन। हिंदी मीनिंग के साथ पढ़थन ओला, "One best book is equal to 100 good friends. One best book is equal to 100 good friends." एक बेहतरीन किताब 100 दोस्तों के बराबर होता है। But one good friend is equal to a library. परंतु एक बेहतरीन दोस्त एक पूरे पुस्तकालय की तरह होता है। डॉक्टर कलाम बोलना चाहत हे कि एक किताब ह एक संगवारी के जैसे ही होथे, जेमा हमन जो चाहन वो लिख सकथन या ओला जो चाहन वो बता सकथन। पर एक सबसे अच्छा जो दोस्त होथे, वो एक पूरा पुस्तकालय के तरह होथे, जेला हमन जे चीज़ के बारे में चाहन, जहाँ चाहन, ओकर से बात कर सकथन। ये मित्र के महत्व के बारे में कलाम साहब के राय हरे। पूरा एक साथ पढ़थन। One best book is equal to 100 good friends. एक जो बेहतरीन किताब है, 100 दोस्तों के बराबर होता है। But one good friend is equal to a library. परंतु एक बेहतरीन दोस्त एक पूरे पुस्तकालय की तरह होता है। अर्थात एकर सार समझन तो, अच्छी किताबें हमेशा हमारे लिए एक मित्र की तरह होती है और एक अच्छा मित्र पूरे पुस्तकालय की तरह होता है, जो हमन ला हर समय आवश्यकता के समय में सही जानकारी और सही राय देथे। जैसे कि किताब मन में हर सवाल के अर्थ और ओकर हल रथे। ओकरे जैसे एक अच्छा मित्र हमन ला जरूरत के वक्त में सहायता प्रदान करथे, यानी कि अच्छा मित्र वही जो जरूरत में काम आए। आज के एक्स्ट्रा में हमन देखथन कि और एकर से हटके जो शब्द हमन आज पढ़ेन, ओमा रहिसे फ्रेंड। फ्रेंड के मतलब होथे मित्र, दोस्त, साथी या संगवारी। हमर भाषा मन में करन तो साथी और संगवारी उपयोग करथन हमन ह। फ्रेंडशिप, फ्रेंड से ही बने हे फ्रेंडशिप। एकर मतलब होथे मित्रता या दोस्ती। चाइल्डहुड फ्रेंड, ये शब्द के उपयोग बहुत बार होथे। चाइल्डहुड फ्रेंड, एकर मतलब होथे बचपन के दोस्त। हमर ऐसे संगवारी जेकर से हमन ह बचपन से जुड़े रहथन। और एकर मन के अपोजिट यानी कि विलोमार्थी शब्द होथे। फ्रेंड के विलोम होथे एनिमी। एनिमी के मतलब होथे दुश्मन। और फ्रेंडशिप के उल्टा होथे एनिमिटी, एनमिटी, एनमिटी, ENMITY, एनमिटी, यानी कि शत्रुता, दुश्मनी। उम्मीद करथौं कि ये एक्स्ट्रा ह आज आप मन ला बहुत अच्छा लगिस होही। संगवारी हो, अंग्रेजी एक या दो दिन या एक हफ्ता, एक महीना में सीखे के कोई चीज़ नो हे। एला थोड़ा थोड़ा करके अगर आप मन ह सीखना शुरू करहू, तो कुछ ही दिन में पाहू कि अंग्रेजी भी बहुत आसान हे। बस एला एक्के घाव में सीखे के कोशिश मत करो। एक बार और पढ़थन हमन ह जो आज सीखे हन। One best book is equal to 100 good friends, but one good friend is equal to a library, by APJ Abdul Kalam. एकरे साथ आज के हमर अंग्रेजी छत्तीसगढ़ी में समाप्त होथे। अगले अंक में फिर से आप मन ल मिलबो एक नवा अउ सुघर लाइन के साथ। हाँ, जावत जावत एक सवाल है आप मन के लिए कि आज के ये में बेस्ट के हमन पढ़ेन, बेस्ट के बारे में, ओमा बेस्ट के अर्थ का रहिसे, या आज के हमर क्लास से, कक्षा से बेस्ट के का अर्थ समझे हो आप मन ह? कुछ समय ले सकथव सोचे बर कि का समझे हो बेस्ट के अर्थ, या बेस्ट के मीनिंग का बताहन हमन आज के क्लास में। चलो, तो ओकर आंसर भी देखन आज हमन ह। बेस्ट के अर्थ जो हमन ह निकाले हन आज के कक्षा में, वो रहिसे बेहतरीन, अच्छा या बढ़िया। एमा से कोनो भी ला इस्तेमाल करे जा सकथे बेस्ट के लिए। एक वाक्य बना सकथन एकर लिए, You are my best friend। ठीक है, तुम मेरे सबसे अच्छे या बढ़िया मित्र हो या बेहतरीन मित्र हो। इसी के साथ आज हमन ला दो विदा। अंग्रेजी छत्तीसगढ़ी के अगले अंक में फिर से मिलबो।